ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯔꯦ ꯉꯥ ꯊꯣꯡꯕ ꯉꯥ ꯃꯀꯣꯛ ꯏꯔꯣꯝꯕ ꯆꯥꯕꯁꯦ
ꯑꯗꯣ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯃꯇꯥꯡꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯍꯌꯦꯡ ꯑꯃꯨꯛ ꯑꯍꯥꯎꯕ ꯆꯥꯕꯗ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯟꯅ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯔꯁꯤ ꯌꯥꯝ ꯍꯥꯎꯔꯦ ꯑꯣꯟꯊꯣꯛꯅꯁꯨ ꯍꯥꯎꯔꯦ इसिंग थक्पसिना अमुक हेना हावरे चाबा लोरगा इसिंग थक्पसे याम हावरे याम अमतंग चादना येंबियु मकोक अताouba चाबा याम हावरे मसिगिदी मतंग असिदा लोइसिनजरगे बाय हयेंग मु उनरसि खुरुमजरी